उड़ता पंजाब हिंदुस्तानी पंजाब के लिए मौसूम किया जाता था, लेकिन बदकिस्मती से अब कश्मीर के बदलते मंजरनामे के लिए उड़ता कश्मीर कहा जाए तो बेजाना होगा। कश्मीर अपनी पाकीज़गी और इंसानियत के लिए मकबूल ज़माना था। अब कश्मीर बढ़ते जराइम के हवाले से बदनाम हो रहा है। गुज़श्ता कई माह से जो हैरत कुन जराइम कश्मीर में हो रहे हैं, ये इंसानी अक्ल और कल्ब को हैरान कर रहे हैं। कोई दरिंदा सिफत आदमी कौम की बेटी को इस तरह कत्ल करता है कि शैतान भी शर्मा जाए। कई कम उम्र आवारा नौजवान किसी महज़िब खानदान पर हमला कर रहे हैं। ये बड़ी तशवीश की बात है और हैरत का मुकाम है। एक तरफ खून नाहक बेदरेक बह रहा है, दूसरी तरफ हम चैन की नींद सो रहे हैं। कश्मीर के बदलते इखलाकी मंजरनामे के हवाले से आज हमने एक मुबाहिसे का इनेकाद किया है। इस मुबाहिसे में बहस करने के लिए हमारे साथ जुड़े हैं मोहतरम तारिक अहमद मीर साहब और हमारे साथ जुड़े हैं मोहतरम नदीम गोरी साहब। मैं सबसे पहले नदीम गोरी साहब के पास जाना चाहता हूँ। नदीम गोरी साहब, आपकी क्या राय है इस हवाले से जो कश्मीर का बदलता मंजरनामा है, इखलाकी मंजरनामा? हर शाम का सूरज हमें यही सबक देता है, हर शाम का सूरज हमें यही सबक देता है, मगरिब की तरफ जाओगे तो डूब जाओगे। मैं मुअज़्ज़रत खा हूं, मैं मशकूर हूं उर्दू वर्ल्ड श्रीनगर का, जिसने हमें इस मुबाहिसे में मुदऊ किया है। इज्जत माब मोहतरम इरफान साहब, इज्जत माब मुअज़्ज़ज़ तारिक साहब, आज जिस मुबाहिसे का उर्दू वर्ल्ड श्रीनगर ने इंतखाब किया है, जिस मौजे का नाम है कश्मीर का बदलता इखलाकी मंजरनामा। आपका वक्त, इस कलील वक्त में आपका वक्त लेते हुए, इस कलील वक्त में मैं यही कहना चाहूंगा कि हमारे कश्मीर में नौजवान तबके और हमारे वालिदैन और हमारे असातिज़ा साहिबान के साथ साथ उलमाए किराम जिस इस कश्मीर को, इस समाज को एक बेहतर बनाने की कोशिश कर रहे हैं, एक तरफ, लेकिन दूसरी तरफ ये अलमिया है कि हमारे नौजवान तबके का जिसको हम शगुफे कहेंगे, ब्लॉसम्स, जो फलता फूलता नौजवान है, वो मंशियात की तरफ जा रहा है, वो बदइखलाकी की तरफ जा रहा है, वो सोशल मीडिया का गलत इस्तेमाल हो रहा है, मुख्तलिफ जराइम में बढ़ता हुआ जा रहा है, जिसका मेन मकसद जो है, जिसका बुनियादी मकसद जो है वो है सही गलत तरबियत। क्योंकि अगर देखा जाए, एक नौजवान, चाहे नौजवान हो या चाहे कोई बच्चा हो या कोई बड़ा है, तो इस हवाले से मैं ये कहूंगा कि हमारी तरबियत इस समाज में सही तरीके से नहीं हो रही है। एक वालिदैन अपने बच्चों की तरबियत में कासिर रहते हैं। एक वालिदैन, हालांकि वालिदैन को चाहिए था कि बच्चों की तरबियत इस तरह करे जिस तरह हमारे दीन में, जिस तरह मुख्तलिफ मज़ाहिब में या हमारे दीन में, जिस तरह हमारे कुरान और हदीस के मुताबिक है। लेकिन अफसोस की बात है कि आज का नौजवान तबके की तरबियत एक स्मार्टफोन करता है, हालांकि वहां उसकी तरबियत एक माँ करनी चाहिए, लेकिन स्मार्टफोन की वजह से, इंटरनेट और सोशल वेबसाइट्स की वजह से हमारे नौजवान तबका तबाह और बर्बाद हो चुका है। उसका सही इस्तेमाल नहीं किया जाता है, जिस वजह से हमारा नौजवान तबका पढ़ाई से भी कासिर रहते हैं, पढ़ाई से भी पीछे रहते हैं, और दूसरे अखलाकियाती तौर पर भी उसमें बहुत कम
بہت قلیل نظر آنے کو دکھتے ہیں۔ دیکھو عرفان صاحب، آپ نے چھیڑی تھی پچھلے جو ہفتے میں جو واقعات رونما ہوئے ہماری وادی میں، ہماری سوسائٹی میں، یہ بہت ہی بڑا المیہ ہے۔ اگر میں یہ کہوں، شاید میرا کہنا بیجا نہ ہوگا کہ یہ ہر ایک فرد کی ذمہ داری ہے کہ وہ اپنے اس قوم کو، اپنے بچوں کو، اپنے نوجوان طبقے کو اس راستے پر لے کے آئے جہاں سے ایک اچھے اور سچے قوم کی، ایک سچے اور اچھے سماج کی تعمیر ہو سکتی ہے۔ لیکن افسوس کی بات ہے کہ ہمارے والدین دنیا میں اتنے مگن ہو گئے کہ ایک ماں کی جگہ ایک سمارٹ فون ایک بچے کی تربیت کر رہا ہے۔ ہاں، لیکن یہاں سے یہ بات بھی آیا ہو جاتی ہے کہ کہیں حد تک، کافی حد تک میں نہیں کہہ سکتا ہوں، لیکن کہیں حد تک یہ بھی اس بات میں بھی یہ بات پوشیدہ ہے، یہ بات بھی مضمر ہے کہ ہمارے اساتذہ کرام، ہمارے علماء، ہمارے دیگر جو رفقا ہے، معززین شخصیتیں ہیں، وہ بھی اس ایک نوجوان طبقے کو صحیح کرنے میں کوشاں رہتے ہیں، کیونکہ یہ ہماری سوسائٹی میں ہر ایک فرد کی یہ ذمہ داری بنتی ہے۔ کیونکہ اگر دیکھا جائے عرفان صاحب، اگر دیکھا جائے کہ آج کا نوجوان طبقہ منشیات میں، اس کی کیا وجوہات ہے؟ جو منشیات میں ڈوب چکا ہے، جو سوشل میڈیا کا، سوشل ویب سائٹس کا بے تحاشا غلط استعمال ہو رہا ہے۔ یہ سب سے بڑی بات یہ ہے کہ یہ ایک ہمارے ذمہ داران اشخاص، معززین اشخاص کی ذمہ داری ہے۔ ذمہ داران اشخاص کی یہ ذمہ داری بنتی ہے کہ ان کو صحیح راستے پہ لایا جائے، صحیح تربیت کی جائے۔ کیونکہ آج روز بروز جو یہ آپ نے ایک بات چھیڑی تھی، اس بات کے حوالے سے میں یہ کہوں کہ ایسے اشخاص ہمارے سماج میں جو ایسے دردناک طریقے سے قتل کرتے ہیں، ایک عام آدمی کا قتل کرتے ہیں، ایک عام سماج کی بہن، ہماری بہن کا قتل کرتے ہیں، اس انسان، اس درندے کے دل میں خدا کا خوف، ایسے اشخاص جو ایسے کام کرتے ہیں، خدا کا خوف ہی نہیں، کیونکہ جو ایسا انسان جس کے دل میں خدا کا خوف نہیں ہوتا، کہا جاتا ہے، کتابوں میں لکھا ہے کہ وہ شیر جو ہے وہ اتنا نقصان نہیں کر سکتا جتنا نقصان وہ شخص کر سکتا ہے جس کے دل میں اللہ تعالیٰ کا خوف نہیں ہے۔ لہٰذا اس بات کو مد نظر